मन्ने कोन्या इसी लुगाई की जरूरत है, जांदी रह तै। भाई, के चाहूंगी, पर मन्ने ऐसा कोई काम ना करया जिसतै आपकी नीची ढाल हो सके। के बात होगी रे? माँ, तन्ने कोनी बेरा, इसने अर इसके बाबू ने अपणे गेल कितना बड़ा धोखा करया है। आए तानिया। हाँ बाबू। तन्ने सारे घर में देख्या बेटी। अरे, तू उरै लाग रही है अड़ंगा पाड़न ने। तो बाबू, यो काम करणा भी जरूरी सै। न्यू करूं, चाल के तेरे खातर रोटी बणा दूं। ए बेटी, तन्ने खा ली? ना, मन्ने भी कोन्या खाई, मैं तो तेरी बाट में बैठी थी। तेरी बणा ले बेटी, मन्ने कोन्या भूख। बाबू, के बात, उदास क्यां तै हो रह्या? आए लाडो, एक बात बता, एक बाप बेटी का साथ थोड़े दिन का रह जा तो बाप उदास होया करे ना। के कहण लाग रह्या बाबू? मैं तो सारी जिंदगी तेरे गेल न्यूए रहूंगी, मैं ना जाती कित्ते भी। तू तो ना जा बेटी, पर जो समाज के रीति रिवाज सै ना, इनके हिसाब तै जाणा भी पड़ेगा अर एक बाप नै अपणी बेटी भेजणी भी पड़ेगी। लाडो, तेरा रिश्ता पक्का कर दिया, बढ़िया घर बार सै, हैं? अर देख, तन्ने माँ की जगह सासू मिल जाएगी अर बाबू की जगह सुसरा, तू अपणे घर में खुश रहिए लाडो। बस यो सपना रह रह्या तेरे बाबू का, अक मेरी बेटी नै घर बार बढ़िया मिल जा, वो सुथरा मिल गया लाडो। बाबू, एक बात बता, तू मन्ने आड़े देख कर राजी कोन्या के? बावली, अपणी औलाद तै कौण नाराज होया करे? किसनै भुंडी लागे यार अपणी औलाद? अर माँ बाप अपणी औलाद नै देख कर राजी होया करे, कदे नाराज कोनी होंदा। पर बेटी, विधि का विधान है, जो चीज बणा दी ना, उसनै कोई मेट कोन सकदा। अर लाडो, बेटी तो राजा महाराजा की है, घरां कोन्या रही, फिर तेरे बाप की तो औकात के है। बाबू, इस बात का तो मन्ने ही बेरा सै कि बेटी किसे की भी घर नै ना रही, पर एक बात बता, जब मैं ब्याही चली जांगी, फिर तेरा ध्यान कौन रखेगा? देख, मेरी बेटी ने किसी बावली बात करी है। हाँ, मेरा ख्याल रखण नै मैं के बूढ़ा हो गया? दाऊं हाड़ पां चालण लाग रे, अर तेरे बाबू नै सारा काम करणा आवै सै, समझ गई? मेरा ख्याल रखण की किसे नै जरूरत कोनी, मैं अपणा आप रख लूंगा। अर तू के सोचै बाबू एकला ना रह सकता? खूब रह लूंगा हंसी खुशी। अर बेटी देख, बेटी सै ना बाप के घर की इज्जत होया करै। अर ये लोग कहवैं ना, बेटी बोझ हो, बेटी बोझ हो, ना, या गलत बात सै। बेटी बाप पै कदे बोझ कोनी होंदी। बेटी के कंधा पै दो घरां की जिम्मेदारियां का बोझ हो बेटी, पीहर का भी अर ससुराल का भी। देखे, तू जिस तरह अपणे बाप के घर का ख्याल राख रही ना, न्यू ही ब्याही जाके अपणे ससुराल का ख्याल राखिए, अपणे सासू ससुरा की इज्जत करिए। देख, तेरी माँ कोन्या है लाडो, पर तेरे बाप नै माँ भी बणना पड़ रहा है, बाप भी। अर तू चिंता ना करे, किसी चीज की कमी ना छोड़ूं, अपणी लाडो की सारी इच्छा पूरी करूंगा, किसी चीज के बिसर ना रहण दूं मेरी बेटी नै। ए बावली, न्यू नहीं करया करदे, चल खड़ी हो घर नै। ठीक सै बाबू, चल। देख, रोण लागी है बावली सी, अपणे बाप का भी हौसला तोड़ेगी के? हैं? मन्ने तो मेरी बेटी कोनी, बेटा जाम राख्या सै। चल, मर ले। बेटा। हाँ बाबू। तेरो रिश्तो पक्को कर दियो सै, ये रंग रोगन आळा नै कह दे भाई, जल्दी करें थोड़ा हा, अर ब्याह मांड दिया है, 20 तारीख का महीना रह्या है, अर थोड़ा हा जल्दी काम करवा ले। बाबू, किसी बात करण लाग रहे, मन्ने ब्याह करवाणा ए कोनी जब। बेटा, न्यू जिंदगी कोन कट्या करे है, सारा काम हो है घर में। तन्ने न्यू बेरा के बाबू, क्यों आगली की जिंदगी खराब करे है? मेरी कोई इच्छा कोनी ब्याह करवाण की। बेटा, मैं जबान कर आयो, बात कर ली माणसां में, समाज में रहणो सै, न्यू जिंदगी कोनी कट्या करे है। बाबू, सारे काम हो। तेरी जबान का के उठे बाबू, जब न्यू था तन्ने मेरे ते एक बार बूझ तो लेणी थी, न्यू ए आ रहा है रिश्ते की, यो के मतलब हो था? बेटा, घर में स्याणा बाळक हो जाए ना जी, पूछताछ नहीं होया करे है, काम करणा हो ना, वो करणा पड़े है। समाज के में रह के ने सारा काम करणा पड़े। तो बाबू, इसमें समाज के करेगा जब ब्याह मेरा होगा और मेरी जिंदगी का फैसला तो मैं खुद ही ले सकूं हूँ। तो भाई बेटा देख ले, मैं बात कर आयो, आगे तेरी मर्जी है, के करणा है तन्ने। बाबू, एक तर लाख तै सीधी सी बात सै, चाहे रंग रोगन करवा अर चाहे किम्मे करवा, तो मन्ने ब्याह ना करवाणा, अर अगला नै बुलाए, नाट जा। बेटा, मैं जबान कर आयो, जबान हारी कोनी हूँ, अर ब्याह तो करणा पड़ेगा। बाबू, तन्ने अच्छी ढाल तै बेरा है कि मेरी जिंदगी खराब सै, अर फिर भी तू मेरे कारण उस छोरी की और जिंदगी बर्बाद करण लाग रहा है। बेटा, मेरा सपना सै, हर माँ बाप भी न्यू चाहवै, अपणा बाळकां नै पायां पर कर द्यां, ब्याह थ्या के मेरा फर्ज पूरा होवै। देख बाबू, तेरे तै ना नाट्या जा ना, तो मैं अगलां नै घरां जाके खुद नाट आऊंगा। तू तो नाट आ, मैं जबान कर आया बेटा, ब्याह तो करणा ही पड़ेगा। किसी बात करण लाग रहा बाबू, जब मेरे कारण किसे बेटी की जिंदगी खराब हो तो उस चीज का के फायदा, नू तो बता दे मन्नै। मैं जबान कर आया बेटा, ब्याह तो करणा ही पड़ेगा। बाबू, तेरी जबान का किम्मे ना उठै, अर मन्नै कह दी तो कह दी, मन्नै ब्याह कोनी करणा। ना, ब्याह तो करणा ही पड़ेगा। कित गई वा तानिया? राम राम जी। राम राम बेटा। थाम उरै। हाँ जी, मेरा आणा बणै तो कोनी था, पर मैं किमे सोच समझ के आया हूँ। सोच समझ के बेटा, के सोचणा समझणा हो था? इब तो 20 दिन तो ब्याह के रह रहे हैं, लोग बाग देखेंगे, के कहेंगे, अक ब्याह तै पहली बटेऊ घर नै आ रहा है। लोगां की बात कोनी जी, बात बहुत बड्डी है और मैं उसे काम खातर उरै आया हूँ। बैठ जा बेटा, के बड्डी बात होगी? देख बेटा, जै थारी के मांग हो ना, तो मेरा ब्योंत नहीं है, मैं गरीब आदमी हूँ। बेटी ए सब तै बड़ा धन है मेरे धोरै तै। बात दहेज की ना है जी, बात है जिंदगी की। आड़ै दो जिंदगी बर्बाद होण लाग रही है। के बात बेटा, जिंदगी, यो सब मैं समझा कोनी। बात इसी है जी, मेरै ब्लड कैंसर की बीमारी है और मैं पूरी जिंदगी ना जी सकता। मेरा के बेरा मैं कद मर जाऊं, तो मैं ना चाहता कि थारी बेटी की भी जिंदगी मेरे गेल बर्बाद हो। किसी बात करण लाग रहे बेटा? देख, मैं गाम में गरीब जरूर हूँ, पर इज्जतदार आदमी हूँ, अर मेरी बेटी का रिश्ता न्यू टूट जाएगा, तो फिर मेरी के इज्जत रहेगी? या बात तो आपने बाप ने पहले बताणी चाहिए थी ना। जी, बात रिश्ते की कोनी, आप नू तो सोचो, पूरी जिंदगी, छोटी थोड़ी हो जिंदगी, मैं मर गया तो उसका फिर कौन सहारा बनेगा? आप इस चीज नै कोनी सोचण लाग रहे। बेटा, इसका मतलब तेरे बाप ने मेरे साथ धोखा कर दिया था। और चलो, मैं तो आपका धन्यवाद करूँ हूँ, जो आपने मेरे तै सच्चाई बता के कम तै कम मेरी आँख तै खोल दी। अर ना तो झूठ बोल के तो आप भी यो रिश्ता कर सको थे, अर मेरी बेटी की जिंदगी बर्बाद भी हो सकै थी। देखो जी, मैं तो जब आया हूँ, मन्नै बेरा, मेरी तो जिंदगी बर्बाद हो ही रही है, अर मेरे कारण थारी बेटी की भी जिंदगी बर्बाद क्यों करी थमने? तो अर एक बात और जी, अगर जो मेरी भाण होती तो मैं इसे छोरे के अपणी भाण का रिश्ता कर देता? ना जी, कोई भी माँ बाप, भाई भाण, उसका परिवार कोनी चाहवै कि ब्याह होते ही उसके हाथां की मेहंदी भी ना सूखै, उसतै पहले उसका घरआळा गुजर जा। तो मैं तो अपणी इंसानियत के नाते आपके नै आया हूँ जी। बेटा, मन्नै आपके सोच और विचार बहुत बढ़िया लागे, क्योंकि आप जैसे विचारां के लोग हैं ना, बहुत कम रह रहे हैं आज की दुनिया में, बहुत कम। अर मैं चाहता तो झूठ बोल के रिश्ता हो भी जाता अर मैं ब्याह भी कर लेता, लेकिन जी उस चीज का कोई भी फायदा कोनी होणा था। बेटा, तेरा बहुत बहुत धन्यवाद, जो कि तन्नै या सच्चाई मेरे आगे बताई। चलो, देख, रिश्ता टूटण का दुख भी है, और एक चीज सोचूं तो ठीक भी है, जायज भी है या बात कि जिंदगी बर्बाद हो जाएगी। देखो, उन्नै कहा नहीं पता बेटी बाप का ही है। चलो, सच्चाई का पहली बेरा लाग गया। बैठ बेटा, मैं तेरे खातर चाय बनवा के ना, ना जी, मैं जाऊं, मन्नै काम है किमे घर नै जरूरी, और मैं इसे बात खातर आया। अरे बेटा, थोड़ी चाय तो पी जांदा। अरे होश कर ना जी, तो मन्नै लाग्गै मेरा बाबू मानना भी नहीं गा, तो आप है ना खुद मना कर दियो फोन करके उन तै। ठीक है बेटा। देख, एक इसका बाप सै, अर एक उसै तै जन्म्या उसका बेटा है। दोनों की सोच में कितना फर्क सै। भगवान, अपणी इसी माड़ी किस्मत मेरी क्यों लिख दी तन्नै? के के छिन्नैगा मेरी जिंदगी में तै, के के छिन्नैगा? बाबू, बाबू, तू रोवै क्यां तै है? क्या हो गया? लाडो, बस शायद इस भगवान नै यो मंजूर है, अक तेरे बाप के जिंदगी में कोई खुशी आवे ना। हो के गया, नू तो बतावैगा। बेटी, जिसके गैल तेरा रिश्ता करया था ना, वो छोरा आया था, अर तेरा वो रिश्ता टूट गया बेटी, वो रिश्ता टूट गया लाडो। फिर बाबू, एक बात बता, मैं बूढ़ी थोड़ी ना होगी, और आ जाएंगे रिश्ते, तू रोवे क्यां तै है पर? बेटी, मेरे तो किमे समझ में नहीं आ रही। देख, अपनी बेटी का इतना बढ़िया घर देख्या था, अर उस छोरे के बाप ने मेरे साथ इतना बड़ा धोखा करया। अब उसकी बेटी की जिंदगी का न्यू नहीं बेरा, 4 महीने की है, अक 4 दिन की है, अक 4 साल की है। मतलब? हाँ बेटी, अर मन्ने खुशी इस बात की भी है, अक उस छोरे ने मेरे तै आके खुद न्यू बता दी, अक अपनी बेटी की जिंदगी मेरे पाछे बर्बाद मत ना करे। बेटी, उसके कैंसर है और डॉक्टरां ने न्यू कह राखी है, बेरा कोनी तेरी जिंदगी कितने दिन की है। और मन्ने सच पूछे ना लाडो, तो सब तै घणा मन्ने डर इस बात का है, अक आगे चाल के जिंदगी में तेरे गैल के होगा। हाय बेबे, जीजा तो तेरी बड़ी नौकरी लाग रहा है, तन्ने गाड़ी में छोड़ ना जावे रे, बसां में धक्के खावे। और भाई, तू तो बसां में लेके आया। ताई राम राम। राम राम भाई, राम राम। ठीक सै ताई? ठीक सै भाई। आ जा घर कानी। आओ, चलो। सारियां ने घरां बुला ले। फिर के हो गया? तू पूछ रहा है लुगाइयां, देख देख, तेरा के हो रहा है? पाछी माँ गैल बतला के आओगी। ये पहली घर ने खाई रहा है, माँ गेल बैठ के उड़े चुगली करी जा है। ठीक सै, और तेरे जीजा की रही बात, तो तेरे ब्याह में आओगा ही। मेरा ब्याह भी भाई कसूता इतना गाजा करा, बेरा भी कोनी पाटण दिया, कद रिश्ता करे है, कद के करे है। माँ का तन्ने बेरा ही है, ध्यान में आयोड़ी है। अर ये मेरे तो रोज नू कहा करदी, मेरे गोडे दुखे हैं, तेरी बहू ल्या दूं। तन्ने कौन से दिन फोन करके बता दी फिर? माँ, माँ, हम माए, ए माँ। मंजीता, आ जा बेटी। आ गई माँ, राम राम। राम राम। ठीक सै के? हाँ, ठीक सै। तेरी सासू ठीक थी? मेरी सासू तो ठीक थी, पर तू मन्ने एक बात बता दे। हाँ, बोल। तन्ने इस छोरे के ब्याह का इतना तगाजा करया, तेरे दो चार छोरे हैं, यो एक ए तो था। ए बेबे, उसके बाप का गरीब ब्योंत सै, तो मैं जाणी क्यों ज्यादा दिन टलाए, और उसका बाबू बीमार भी रहवे है। माँ, बात तो तेरी या भी ठीक सै, अर वा ए बात है, ठीक सै, गरीब घर की बेटी सै, इज्जत करनी जाणेगी। जब ये तो अर सुथरा बालक सै, माँ क्यों ना मारया, हैं? हो जाओगा। माँ, इसकी किस्मत में सै, जब हो गया, ना तो वा ए बात है, ब्याह रात और होण रात, के आज ते टाली है किसे की? बेबे, आज का टाइम इसा कोन्या रह रहा, रिश्ता आजे तो आजे, नी ना आवे, के बेरा 30 साल तक टप ले। मेरी तो सासू चिक चिक करे थी, नू ल्याए, बता एक भाई था तेरे, सौ तैयारी कराए, तेरी माँ ने बड़ा तगाजा मारया। मैं नू बोली, माँ कोई बात नहीं, मैं तो जाऊँ, तम तैयारी करके आ जियो। बेबे, तैयारी नहीं सा है, इब कौन से नू है, हाथां गेल किमे बुणना पड़ा है, सारा चीज रेडीमेड आवे है, खरीद ल्यावांगे। ठीक सै माँ, खरीद लेगी, मेरा तो काम खुंडवा दिया तन्ने। ओहो, काम खुंडवा दिया, बता, हैं? नहीं माँ, भाई के काम, ब्याह ते बढ़ के कोई काम होया करे। और वो, मैं नू बूझूं थी, थारा बटेऊ नू बूझे था, माला कै रुपया ते की घलवाओगे? ए बेबे, क्यों बटेऊ का घणा खर्चा करवावे, तन्ने बेरा है, वो भी बटेऊआं ते डबल देणी पड़े है, हैं? आए माँ, खर्चा के, नू कह दे ने सीधी कि तू तो थारे खर्चे दे रहा है और म्हारा माड़ा भी उतना है। छोरी ते देण ते कोई ना डरया करदा, ठीक सै, जितना छोरी ते देवेंगे ना भगवान उतना ही दिया करे है। हम तो 1 लाख की घाल द्यां, तम घलवाण आले बणो। ए बेबे, रहण दे छोरी, क्यों खर्चा ठावे? वो बटेऊ है ना, नौकरी करे घर में, इतना बड़ा कुणबा थारे लाग ले है उसमें, ना बाहर गेरे, किमे नी। माँ, वा ए बात है, म्हारा सात जगह कुणबा है ना, तो कमाई भी घणी है, हम न्यारे न्यारे कोना पाट रहे। कोई बात नहीं, नुआ 5100 की घाल दी बतेरी भाई। के ठीक सै माँ, वा ए बात है, नु कह करे, तान बड्डा के मान बड्डा, तो मान बड्डा हो है। आ फिर तेरी सासू और कद आओगी? माँ, ब्याह आले दिन आऊंगी, ये पहला तो क्यूकर आवे, क्यों वा मेरे लिए देवरानी है ना। हाँ, आए उसने भी ले आंदी। माँ, उसकी भाभी का छोरा हो रहा है और वा जापे में जा रही है, तो उस दौर फोन करके आई थी, नु बोली जीजी चिंता मत करो, मैं आ जाऊंगी। और फिर जब सासू मेरी पहला आ गई, तो मेरी जेठानी एकली रह जाओगी। या भी बात ठीक है बेबे। तो वे सारे एक दिन आओगे। ना, सही सै। नु कर, तेरे खातर चाय बना दी, आई सै सफर में। ना, मैं तो तेरी मटर छिलवा दूंगी, चाय पानी पीण का कोना जी करता। और सूट साट कै करेगी फिर तेरी बहू के, सीम तो मैं आपे ही दूंगी, आगी दो चार दिन पहला। तो जो सोण सामण के होया करे ना, वो साड़ी और सूट तू देख लिए, सही है के मन्ने तो ल्या के धर दिए। माँ, तो फिर क्यों उसके बाप पे घणा बोझ गेरे? एक पांच चार सूट लिए, ये मैं सीम जाऊंगी। ना ठीक सै, उसका बाप ने तो नाट गया, हमने किमे ना चाहिए। बस तो माँ, एक चुन्नी उढ़ा के एक घणा बड़ा प्रोग्राम अपने घर में कर ल्यांगे, वो बहुत। नु कहा करे बेटी, धन्नी गरीब की बेटी है ना, मान आदर सम्मान भी करेगी, और न्यू है, सामान तो जुड़ता रहेगा, फिर भी क्यां चीज की कमी ना अपने घर में भी। ए माँ, मन्ने तो किते ना थारे धन की जरूरत, मैं तो नू चाहूँ तम राजी खुशी अपना घर बसाओ। ए बेबे, हमने तो दिया म्हारा बसा। इब वा भागवान बहू और आ जा, वा भी अपना सुथरी ढाल इस घर बार ने संभाल लेगी। ए माँ, क्यों चिंता कर रही है? अपना घर समझेगी ना, तो आपे सुथरी ढाल संभालेगी। ना ठीक सै बेबे, नू है, नू कह्या करै। इब तो तू कुंवाई भी अपना घर था, आ जा, तेरी भाभी और बुलावै ना, तू जद आया करिए, कदे नू कहण लाग जे वा। बावली हो रही है के? मेरी बात सुन, तेरे ते मिलण की तो टाल करूँ कोन्या, और बाकी किसे के लेण देण की भूखी कोन्या। सब क्यां की मौज दे राखी है भगवान ने। ये बात तो और भगवान राजी रहे जाओ, कोई किसे का वो कोन्या। और ऊपर ते मेरा भाई भी इतना खराब ना है कि याद ना करेगा अपनी बाण ने। सही कह बेबे, देख तम दोनों बहन भाई संस्कार इसे दे राखे हैं, आए गया का किसे का मान नहीं मारदे, सारे नै इसे राजी राजी बोलै अर सराहवै हैं, हैं? नू कह्या करै, कमाई का तो उरे बेरा लागै है कि इतने संस्कार दे राखे बालकां ने। अर नू कर, इब ये छोल दिए मटर, मैं बना दूंगी सब्जी, आराम तै माँ, खा लिए और सब्जी तो साट देख लिए बेबे। हाँ। किमे उनमें कमी हो, सामान की होया करे ना, ना वो मन्ने बेरा को। के हो गया? उदास उदास क्यां तै बैठी है? ना, जी को कुछ लग? बताऊं, मैं मेरे बाबू के लिए रही होड़ी हूँ, पली बड़ी हूँ, और एकदम तो बाबू ने छोड़ के आई हूँ ना। हाँ, वो तो है, लागे। अपना घर छोड़ के आओ जी, थोड़ा थोड़ा लाग्या करे। बाकी मेरी माँ बहुत अच्छी है, मेरी माँ गेल्या सुथरी घुल मिल के रहिए। मानू हो, जब अपनी जगह ने छोड़ के आओ ना, तो तावला सा वा चीज बार बार दिक्कत दिया करे कि भाई बाबू की याद आवे, माँ की याद आवे। तन्ने भी बेरा है, मेरे माँ माँ सै, बाबू कोन्या। बाबू तो बचपन में, जब मैं 10 साल का था ना, तो भगवान ने मेरे तै खोस लिया था। तो मैं नू चाहूँ हूँ, जिस तरह मैं तेरे बाबू की इज्जत करूँ हूँ ना, नुए तू मेरी माँ की इज्जत करिए। चिंता ना करो, मन्ने भी माँ का प्यार ना मिल्या है। अर मुश्किलां तो भगवान ने मेरे तै माँ दी है, अर मैं इसकी भी इज्जत ना करूँगी ना? इसी सोच कोन्या मेरी। मन्ने तो माँ मिलगी ना, तो सब किमे मिल गया। बावली, ये तो तेरे अच्छे संस्कार हैं। बता देख, तेरे माँ कोनी थी, फिर भी तेरे बाबू ने तेरे तै कितने बढ़िया संस्कार दे राखे हैं। और तू तेरे बाबू की चिंता मत ना करिए, मैं तेरे बाबू का जमाई कोन्या, बेटा हूँ। जो फर्ज एक बेटे के होया करे ना, वो सारे निभाऊंगा। जब तेरे बाबू ने आधी रात भी मेरी जरूरत पड़गी ना, आगे खड़्या पाऊंगा, पाछे कोन्या हटूं। बस तो फिर आप उरे की कोई चिंता मत करो, मैं अपने आप संभाल लूंगी। बस मैं तो नू कहूँ हूँ। माँ रही है मेरे धोरै आड़ै। सासू को जमा राजी राजी रहियो, अपने सुथरी ढाल काम करियो। इब तन्ने बेरा है, गाम समाज में रहवां, कई लोग इसे होया करें, बसते घरां ने देख के राजी कोनी होंगे। वे न्यू सोचेंगे कि देख कुकर न कुकर इनके घर में लड़ाई होवे और हम मजे लेवां। बस वो लोग हांसी आला काम मत ना करा दिए तू। बाकी मैं क्यां चीज की कमी कोना छोड़ूं, अपने सर का ताज बना के रखूंगा। ना ना, मैं इसी कोई दिक्कत ना आण दूं, जिसतै आपने अपनी नीची नाड़ करनी पड़े। इसा कोई काम ना सोचूं मैं, अक मन्ने वो काम करना है और उसतै आपने दिक्कत होवे। ठीक है, बाकी तेरा पढ़न पढ़न ने जी करदा हो तो वा बता दिए। देख, हम खुले विचारां के हैं, कोई दिक्कत कोन्या, तेरे फार्म फूरम भरवा दूंगा, अपने घर तै पढ़ी जाइए। ना ना, मन्ने कोना पढ़ना, बस ये मन्ने बढ़िया परिवार मिल गया, मन्ने तो अपने परिवार में रहना। ठीक है, बस मैं तो नू चाहूँ कि कि अगर तेरे मन में कोई बात है तो ये कर ले, कोई दिक्कत कोनी। ना ना, इसी कोई बात कोनी। फिर तो ठीक है। तो के खाओगी, न्यू बता। जो भी हो, ये मैं डिमांड थोड़ी ना करूंगी। अपने घर में जो भी होगा, मैं देख ल्याऊं रसोई में तै। इब्बे तो 2-3 दिन होए तन्नै आई नै, मैं बना ल्यूंगा, कोई दिक्कत कोनी। माँ नै भी तो तंग कोनी कर सकदे ना। ये ब्याह नया नया सा निमट्या है, माँ नै घणे काम होगे थे, तन्नै बेरा है। घर में अगर आदमी हो तो सारा काम का आधा भार तो आदमी ही ले ले। वो बात तो थारी भी ठीक है, पर के कही आपने, आप खाणा बणा के लेके आओगे, आपनै आवै है बनाणा? और के, मेरी माँ ने मेरे तै सारे काम सिखा रखे हैं। अच्छा, फिर तो चलो, दोनों चलांगे रसोई में, दोनों बना लेंगे। माँ, ले आई बेटी। अच्छा। और नू बता, तेरा जी जा लाग ग्या उरै? हाँ माँ, क्यों ना लागेगा? जी लागण नै के हो रहा है? मेरा घर है। ना, सही बात है बेटी, मैं तो देख लो है। पैर दाब दूँ आपके? एक ही मैंने रात नै बूझ के सोवै ही नहीं है। हैं? फिर मैं जमा जुड़ जाऊंगी, ये तो थोड़ा घणा टलाई दूं काम नै। माँ, किमे ना होता, ठीक सै, मेरा कर्म सही हो तो। मैं कहूँ थी मंजीता नै, जब थारा ब्याह धरया नै, नू बोली, "इतनी तोळ के लाग रही है ब्याह नै?" मैं, "बेटी, किमे तो मैं बीमार रहूँ ही, हैं, के बेरा कद टुलक जाऊँ है, मैं ब्याह जाएगा टेम सर, हैं, भाग आली बहू आ गई, मेरा तो न्याल होगी कती मैं।" माँ, इब अपना आप संभाल लेगी घर नै तो। तम इसी बात क्यां तै करण लाग रहे हो? तमनै बेरा है, मेरे पीछे भी माँ ना थी और तम भी यही बात करण लागे, मन्नै डर लागण लाग जा है। पीछे ना थी, उरे तो सै माँ। हाँ, बस तो फिर ये मरण मरण वाली बात मत करया करो मेरे आगे, मेरै डर चढ़ रहा है। डरण की कौन सी बात सै बेटी, मैं भी तेरी माँ ही सूं। मैं आपनै माँ ही मानूं, अपनी सासू नहीं। अर माँ, मेरे बाबू नै मेरे तै एक बात समझाई थी के नै माँ बाप होवै हैं ना, वे तो पाप के होया करै, असली माँ बाप तो सासू ससुरे होया करै। अर मेरी माँ तू रही, असली माँ सै, नू थोड़ी ना है। बेशक तो तेरे पीछे माँ नहीं थी, लेकिन तेरे बाबू नै संस्कार एक नंबर के दे राखे हैं। अर नू कह ना, फोन करदी रहा कर तेरे बाबू धोरै, इब कल्ला उसका जी भी ना लागेगा। माँ, एक दिन तो इब करी थी मन्नै बाबू तै बात, तो नू कहता, "बेटा, एकदम तो घर खाली खाली लागे है।" बाबू, मखा थोड़े से दिन तो लागेगा। अर नू तो के है, बीच में आंती जांती रहूंगी। हाँ। नू तो जी लाग्या रहेगा। तेरे बाबू नै भी कह दे, क्यों शर्मावै, जुआ मिलण नै जी करै बेटी तै आ जाएगा मिलण। कही तो थी मन्नै, फेर नू बोला, "ना बेटी, न्यू अच्छा ना लागे रोज रोज आते, ठीक सै, अर बेटी के घर का तो पाणी भी ना पिया करै।" वो होया करती पहले टाइम की बात है, ये टाइम दूसरा है बेटी, आजकल कोई फर्क ना होंदा बेटा बेटी में। ठीक है माँ, पर तन्नै बेरा है, बाबू की सोच जिसी है। अर वा मंजीता भी बाहर नै जा रही है, नू करिए, उसके सूट है ना, तू देख ली, मन्नै ल्या तो राखे, उसकै पसंद तो आए जाएंगे, पसंद मेरी ये चाल है, नू कर, दो तीन उसके सूट है ना, उड़ै पेटी में धर राखे मन्नै, वो काढ के दे दिए, अर तेरे आले ना दिए बेटी। क्यों माँ, बाबू नै नए सूट तो आ राखे हैं, उन म्हां तै दे दूंगी दीदी नै मैं, हैं, और साड़ी भी है, वे भी दे दूंगी, सिवा के पहर लेगी। जितना मैं बैठी हूँ ना, तो चिंता लेने की जम्मा भी जरूरत कोनी। नू है, माँ होंदी, भाभी होंदी आगे, तो दूसरी बात थी बेटी। इब मैं बाहर नै हूँ, तेरे धोरै पाछे तै कोई आ जे, तो कित्ते देगी तू? वो अपणे धोरै राख संभाल के। ए माँ, वो ए बात सै, देख, लत्ता पाणी में दिया अर पाट्या, ठीक सै, इसा ए मन्नै पहरा, इसा ए मैं ज्यादा दिन पहरा। वा है ना, उन तक बहुत कम ले जावे, अपनी पसंद के ओड़े ले ले, बटे हुए बतेरे सिमा दे है। अर मैं भी नू कहूँ, तेरे बाबू पे है ना, घणा बोझ नहीं टेकेगी। उरे तै तेरा जी करे ना, वो ए सूट और वा ए साड़ी मंगवा लिए बेबे। उस माणस नै दुखी मत करिए। हाँ माँ, कोनी करूँ ना दुखी। बतेरा कर दिया, देखिए कितना सुथरा ब्याह कर दिया मेरा, कितना कुछ कर दिया। और नू कहा करे, जो टेम घड़ी लिखी होवे ना, उसनै कोई टाल नहीं सकता, वा होकर रहा करे। या बात तो ठीक कहो सो माँ। अच्छा, मैं नू कहूँ थी, सब्जी के बनानी है, मन्नै बता दो, मैं बना लूंगी। हे बेटी, तेरा जी करे ना, तू वो बना लिए, मैं वो ही खा लूंगी, पर शिमला मिर्च नै छोड़ दिए, वो आ मन्नै आच्छी ना लागती। अच्छा, ठीक सै तो माँ। ले, चा मन्नै पी ली। हैं? अर कोई काम मन्नै करणा, तू मन्नै बता दिए, मैं कर दूंगी। माँ, किसी बात करो हो, मैं रही, मैं आपे काम कर लूंगी। आप बस मन्नै बैठे दिखे जाओ, मेरा जी राजी उसे में है। ठीक सै, फिर मैं उस बाला धोरै जा आऊं, कई दिन हो गए उसनै, हैं? उसके किमे मरोड़ सी हो रही, वा काढ आऊं मैं। अच्छा, ठीक सै तो माँ। ठीक सै बेटी, कर ले काम। माए। हाँ बेटी। मैं नू कहूँ थी, वो थारे बटेऊ का फोन आया था। हाँ। नू बोला, देख, मैं ब्याह में आ गया था, तो इब मन्ने छुट्टी तो मिलती कोना, तो तू नू कर, अमित ने कह दे, वो छोड़ जाऊगा। हाय, नहीं, नहीं, बहू घरां आई है, किमे 10-12 दिन और रुक जांदी बेबे। माँ, के रुक जाऊं? तन्ने बेरा है ना, सारा काम खुंड रहा है मेरे बिना। अर वाए बात है, इतने दिन रुकूंगी ना, तो कल ने दोराणी जेठाणियां के भी नू हो जागी, आप तो घरां जाके बैठ गई, फिर हम एकले एकले काम क्यों करां? अर माँ, साझे में तो है ना, जुकर कहवे नू चालना ही पड़े। यही बात ठीक सै तेरी। कोई नी, इब हेर फेर तो सारा आ ए गया बहू ने, हैं? बाकी और मैं समझा दूंगी। माँ, तेरे समझाए तै काम चलेगा? मैं थारे कितने दिन बैठी रहूंगी? तू तेरी बहू की अर बहू तेरी, मेरा के है बीच में? मैं तो खामखा की पाचर बन रही हूँ। नू बता, तेरे भाभी पसंद तो आ गई होगी तेरी? माँ, नू कह्या करे, आदमी रंग रूप ते नहीं, दिल ते सुथरा होना चाहिए। अर मन्ने तो मेरी भाभी दिल की घणी अच्छी लागे है। बस, फिर ठीक सै, इब न्याल होगी मैं। हैं? नू कह्या करती, बेरा नी किसी आवेगी, किसी ना आवेगी, इतना तौळ ब्याह कर दिया। माँ, जब ताईं तो मन्ने देखी कोना थी। और रही दूसरी बात, इब ब्याह भी हो गया, ये सुथरी ढाल अपना घर बसाओ, भगवान इनकी लंबी उम्र करो, मन्ने और किमे ना चाहिए। ठीक सै, जावे तो गई तू, तन्ने तेरे सूट देख लिए थे, मन्ने पहन छोड़ दिए, और मिठाई है ना, तेरे कुणबे आळां की सारा की बांट दी मन्ने। माँ, वा तो कोई बात कोना, पर इतने सूट करण की कोई जरूरत कोना। एक सूट मेरा दे दे, एक मेरी सासू का, एक एक मेरी दुरानी जिठानियां का। अच्छा। घणा बोझ ना गेरे। भाई एक सै तेरा। फिर के हो गया? ब्याह ना होया, और गाड़ी कर ली उसने अमित ने, वाई ले जाएगा, ठीक है? कोई ना माँ, वा ले जाऊगा। और मैं तो नू कहूँ थी, एक दो चार दिन भाभी ने भी घाल दे इसके घर ने, फेट आओगे अपने बाबू ते। वो भी बेचारा बूढ़ा आदमी है, उसका भी जी ना लाग रहा होगा। ए, मन्ने कही थी उसते, नू बोली फोन आ जे है माँ, और कर ली हूँ मैं बात, और उसका बाबू मिल जावेगा उरे, वा भी मन्ने कह दी। हैं? क्यां ने शर्म मानना भाई, आणे जाणे तै कोई शर्म ना आया करती। माँ, आण जाण की तो शर्म ना होती, पर फिर भी नई नई रिश्तेदारी है, अगला शर्माता कोनी आवे। दो चार दिन या भी हांड आओगी, इसका भी जी नोर सा हो रहा होगा कि भाई मेरा बाबू एकला है। देख, एक बाबू ए तो है, माँ इसके ने, भाई इसके ने, और माँ अपनी बहू ने बेटी आला प्यार दिए, कदे बेटी तै घाट ना समझिए। नहीं बेटी, तन्ने बेरा है, मैं तो पहला ही कह्या करदी, मन्ने के दिखे है, एक बेटी गई है और एक बेटी मेरे आ गई, और अमित ने छोड़ आओगा, फिर इस बहू ने फिटा ले आओगा उड़ै। जे उसका जी करेगा तो रह लेगी पाँच चार दिन, और नहीं आ जाएगी। ठीक सै माँ, हाँ। जुकर तन्ने अच्छा लागे ने, नू कर लियो, पर जुकर मन्ने राख्या करती ने, नू ए राखिए इसने भी, तेरी सेवा करेगी। और जब घणी नू करेगी ने, बहू सै, बहू सै, तो तेरे सिर पे बैठी पाओगी फिर। नहीं बेटी, तन्ने मैं इसी लागू हूँ कि उसने मैं दुखी राखूंगी और बेटी ना मानूं, हैं? हाँ, लागते तो कोनी, पर फिर भी समझाण का, कहण का फर्क हो है। मैं तो अपना फर्ज पूरा करण लाग रही हूँ। किन्ना जा रही है भाभी? ए, वो काम लाग रही होगी। भाभी! देख ले, कति सुणती हो तो बोले भी कोनी। काम में उलझ रही होगी वा। बिना ए चप्पल आएगी बावली, चप्पल तो पहर आंदी। बैठ जाओ। माँ, वो ना मंदिर की सफाई करूँ थी मैं। अच्छा। हाँ। ठीक सै तो भाभी, देख, मैं तो आज जाऊंगी और अपना ध्यान रखियो। और ध्यान के रखो, आज तो मेरी गैल चाल पड़ियो, आज मेरे रुकियो और फिर कल तेरे बाबू तै मिल लियो और परसों उल्टे आ जियो। आ तो जानी मैं, पर एक बात बता, इब दो चार दिन और रुक जाओ ना, फिर चले जियो। देखो, इब जी लाग रहा है, अच्छा भला, माँ तै मिलण आ रहे। थारा तो जी लाग रहा है, मेरा तो घर सूना पड़ा है, तेरी मौसी के रोज फोन आवे हैं। अच्छा, बात तो आपकी भी सही है, वो घर भी संभालना बहुत जरूरी है। और कई दिन हो गए बेटी इसने आई ने। माँ तेरे धोरे फोन करे, अर तू के घर ते उल्टी ना आवे? ना, क्यों ना आया जाओगा, आऊंगी। फिर बस तो मन्ने भी नुए जाना पड़ेगा, मैं भी अपने घर बार की हो रही हूँ, इब थारी को ना रह रही। देख के चिंता हो रही है इसने, इसके घर की है। माँ, चिंता हो ही जा है अपने घर की। यूं तो ये नू है, भाई आड़ै थोड़ी देर आ गई, माँ तो दो चार दिन, 10 दिन। और देख भाभी, नू करिए, कोई दिन पाछे है ना, तेरे बाबू ने तू उरे ले आइए, वो भी बेचारा उरे रह जाओगा, उसने के दिखा है तेरे बिना उस घर में? बताऊं जीजी, वो फिर पीछे पड़ जावे है, नू कहे ना, छोरी के घर नहीं रहा करते, छोरी के घर का पानी नहीं पिया करते, मैं बड़े रोटी खांदा अच्छा लगूंगा। फिर भाभी, ये पहले जमाने की सोच है, आज का टेम बहुत बदल रहा है। वाए बात है, जे किसी का बेटा ना हो तो बेटी भी बेटे वर्गी हो है। बात तो थारी भी सही सै, मैं भी बतेरी समझाऊंगी। उसने नू बताइयो। माँ तै बात करवा दूंगी, माँ ही कह देगी। माँ तै बात करवा दिए और नू बताइए कि बाबू बेटी देके बेटा लिया जावे, तो वो तेरा बेटा ही है और मेरा भाई खराब ना है, बहुत अच्छा है। वो तो जीजी मन्ने बेरा है। अब मैं नू कहूंगी, थारे खातर ने सूट अर साड़ी काढ राखी है मन्नै, लेके जरूर जाइए। आए, तू कोनी मानी, मैं नू कहूँ थी, मन्नै कर राखे बेटी, तेरे धोरै राख लिए। देखे, बता मंजीता। क्यों हो गया? एक बात बता, मैं भी तो तेरी बेटी हूँ और या भी तो तेरी बेटी है, और हम एक दूसरे के अलग। देख, मेरी बात सुन, मेरे ब्याह नै डेढ़ दो साल हो गए और तू नई नई आई है, और तेरे तो सुथरी लागेगी, तू सिमवा लिए। हाँ, माँ नै मेरे बैग में घाल राखे हैं, उनमें तै तन्नै कोई चीज पसंद आ रही हो तो तू बता मन्नै। ना, ना, किमे कोन्या, आप पहरो, ले जाओ, और आगे दिखाणा भी तो बहुत जरूरी हो गया है ना। भाभी, आजकल दिखावे की दुनिया तै मेरा परिवार बहुत दूर है, उन्नै दिखावा पसंद कोनी, वे तो नू कह करे ठीक सै अपणा लिया ही धर ले, तेरे काम आवैगा। ठीक सै, लागी रहो बातें, किमे खाइयो पियो ना, हैं, और उड़ै जाओगी भूखी मरदी, फिर उड़ै नू कहोगी घर क्यां नै किमे खुआया नहीं था, भूखी आ गई। इसी के नो पता ना तुझे, मैं इब बना के लेके आई। भाभी, खा ली थी मन्नै रोटी, रोटी तो बनाई ए थी, और के बनाओगे? इब तो बस मेरी तैयारी कर दो। मैं तैयारी भी कर दूंगी, इब नू करूँ, चावल बना दूँ, मीठे गेल्यां खा के फिर चले जाइए, अच्छा? देख ले नै माँ। सही कह है, देख बहू नै ज्ञान सै, जाओगी मीठा शुभ होया करै, घर तै बाहर जाओ जो मीठा और वो के बोल्या करै दही। ठीक सै, तम तो सासू बहू घणी स्याणी होगी थारे घर में, हम तो बावळे बण के काम चला ल्यांगे। ए बेटी, मन्नै बेरा है, ज्ञान तो तन्नै सारा है, उस घर ओड़ कुणबा नै नुए ना संभाल रही तू। माँ, मैं एकली कोना संभाल रही, सारा कुणबा रल मिल रहा है ना, जब संभाल रहा है वो। किसका फोन आ गया रे? साहिल। हेलो। हाँ भाई साहिल, ठीक सै? मैं भी ठीक हूँ भाई। ब्याह भी निमट गया सुथरी ढाळ, बाकी तू नहीं आया भाई। गलत बात सै तेरी, देख ले। ऐन टेम पर नाट गया, बहाना मार दिया, बोले मेरी माँ की तबीयत खराब है। कोई ना भाई, ब्याह तेरा भी होणा है, आगे मैं भी ना हूँ, देख लिए। ठीक, के काम खातर फोन करया था के? किमे बताणा था? इसी के बात है, तेरी भाभी खातर? ना यार, इसी तो कोई बात कोनी होगी भाभी खातर, मन्नै तो सारा बेरा है। कोई और बात है? तो वो गोल गोल क्यां तै घुमाण लाग रहा है, तावळा बता दे। अच्छा, मन्नै तो भाई इस बात का बेरा ही कोन्या था, तन्नै तो मेरी आँख खोल दी। कदे झूठ बोलदा हो, ढंग तै जांच पड़ताल भी करी के तन्नै? अच्छा, उस छोरे नै जाणै भी है? ठीक सै भाई, मैं बताऊं उसनै। लिकड़ ले जा। मेरी गलती के है? मैंने कुछ करा भी कोनी। कोनी इसी लुगाई की जरूरत है, जांदी रह तै। मैं के चाहूंगी, पर मैंने ऐसा कोई काम ना करया जिससे आपकी नीची ढाल हो सके। के बात होगी रे? माँ, तन्नै कोनी बेरा, इसनै अर इसके बाबू नै अपणे गेल कितना बड़ा धोखा करया है। हाय, क्यां का धोखा कर दिया? माँ, मन्नै ना बेरा किसे भी बात का, पर हाँ, मेरे बाबू नै मन्नै ब्याह तै पहले नू जरूर कही थी कि कितै भी रिश्ता करै ना बाबू, देख, आगले तै सारी बात बता के ना खोल बांध के जब करिए, मन्नै ना बेरा। सारी बात? माँ, मैं बताऊं सारी बात के है। हाँ। इसका दूसरा ब्याह हो रहा है। हैं? हाँ। आए, तमने छुपाई म्हारे तै या बात भाई? फिर तो काढ दे इस बहू नै, हमनै जरूरत नहीं इसी बहू की। माँ, मन्नै ना बेरा, मेरे बापू नै थारे तै बताया कोनी। मैं तो सोची मैं मेरे बापू नै सारी बात बता राखी सै। घणी सूधी मत ना बणै, मन्नै बेरा है कितनी बड़ी बात लुको रही थी तू। अरे, मेरी कोई गलती कोना, मन्नै तो कदे देख्या भी कोनी। देख्या भी कोनी? बिना देखे ब्याह हो गया तेरा? अरे माँ, मन्नै पक्का बेरा है, कोई ना कोई कमी इसमें थी जब ए रिश्ता टूट्या है। हाँ, जो म्हारे तै आज तक छुपा राखी है। देख, आच्छे के पीछे या थी करतूत थारी है। आए, हमने क्यां की कमी छोड़ी है थारे तै, हैं? इब आड़ै डोंडरे मत ना करै, लिकड़ जा तै। जाणा मैं कित जाऊंगी, देख। कित जाओगी? तेरे बाप के घरां जा, और कित जाएगी? ना माँ, देख, मैं इस घर में ब्याही आई थी ना, मेरी अर्थी उठेगी, पर मैं कोना जाऊंगी। हमनै इसी बहू कुलच्छणी की जरूरत ना है, ठीक है? आगे लो ले। मेरी बात समझण की कोशिश कर। के रह गया इन सब करने? माँ। लिकड़ जा तू उरे तै, समझ गई? तू तो मन्नै अपणी माँ मानी थी ना, कम तै कम तू तो मेरी साइड बोल। ए, मन्नै भी तू बेटी मानी थी, पर मन्नै नू कोनी बेरा था, म्हारे गेल नू धोखा कर राख्या, तमने तो नाश कर दिया मेरे बेटे का। हैं? एक ए तो छोरा था मेरे। माँ, सही बताऊं, गरीबी की आड़ में, और ये न्यू सोचे कोई अमीर घर फंसा लेंगे और पाछे सारा घर आपका बाबू का ढो देगी। मैं न्यू सोचूं थी गरीब का बाप की बेटी सै, गुणां तै भरी होगी, मन्ने के बेरा इसे इसे कलंक लाग रहे थारे पीछे ने। माँ, मन्ने तेरे तै कही थी, पहले रिश्ता करे ना तो ढंग तै देख भाल के करिए, तू भी मानी कोना। हो रही है माँ, काढ रे इसने, चल उन्ने। ए माँ। के ले रहा? अरे निकल जा रे। चल। शर्म कोनी भाई इसका तो, जमा उघाड़ी सै किते। आ जा माँ, लोगां ने तमाशा दिखा दिया। जाइए, चल जा, निकाल दूंगी। बता, मैं जाकर मेरे बाबू ने के कहूंगी, के जवाब दूंगी, मैं क्यों आई हूँ? अर न्यू कह्या करे, जिसकी बेटी दुखी उसका संसार दुखी होया करे। अरे मेरे बाबू खातर तो मैं ही तो हूँ, अर मैं न्यू जाऊंगी तो उसने कैसा फील होगा। ले माँ, ये बोल देता हूँ पापा ने। कर दिया। बाबू। तानिया, ये रोण क्यों लाग रही बेटी, के बात होगी? हैं? अरे अचाणचक आई तू? बाबू। देख, बावली हो रही के तानिया? बात है वो बता ने, होया के है? बाबू, उनने मैं घर तै काढ दी। घर तै काढ दी? अरे बावली, न्यू क्यांतर काढ दी? तने के में गलती करी होगी? बाबू, मैंने कोई भी गलती ना करी। तने अपनी परवरिश पे थोड़ा सा भी भरोसा कोना के? तने बेरा ना, मैं कोई ऐसा काम ना करूं जिनते मेरे परिवार की नाड़ नीची होवे। लाडो, मन्ने अपने संस्कारां पर पूरा भरोसा है, पर तू मेरे तै न्यू बता, तेरे गैल बात के हुई है? बाबू, तू न्यू कह्या करता ना, बेरा ना तेरी आगे जिंदगी में के होगा। देख, यो होना था और हो लिया। तानिया, रोना समाधान थोड़ी है बेटी। तेरे बाबू तै के में बतावेगी, जब तो बात का हल लिकड़ेगा के में। बाबू, उनने मेरे ब्याह तै पहला रिश्ते की बेरा पाटगी, न्यू कहे वो टूट गया था, तो बताई क्यों ना तने म्हारे ते? तेरे बाप ने क्यों ना बताई तमने? म्हारे गेल धोखा करया है। रिश्ता टूटा था, कोई ब्याह थोड़ी करया था, और उसमें अपनी गलती थोड़ी थी, वो तो उनकी गलती थी बेटी। हैं? इसमें के बताना था? ये तो कोई बात ना थी। अक्सर बालकां का रिश्ता करा, एक जगह ना भी बने, फिर दूसरी जगह करना पड़ जाए। ये तो कोई बात कोना, तानिया जरूर कोई ना कोई बात और होई है लाडो। मेरे को सच्चाई बता तू। बाबू, और कोई बात कोना, तू मेरे पे भरोसा कर, मैं तेरे आगे झूठ नहीं बोल सकती। बात या है। तू रोवा मत बेटी, रो मत। समाधान जरूर निकलेगा। रोवा ना तू। ठीक है, चल बैठ, मैं काढूंगा किमे न किमे समाधान इस बात का। यो बारक बेरा ना कद बना दिया, शहर बदलता ही रहा। नमस्ते जी। नमस्ते बेटा। और ठीक हो आप? बस ठीक है समझ बेटा। के बात, तबीयत पाणी ठीक कोनी क्या आपकी? ना। तो फिर? तबीयत तो ठीक सै। न्यू उदास उदास क्यां तै बोलो फिर? कोई टेंशन है क्या, कोई दिक्कत हो रही क्या आपका? बेटा, दुख में आदमी उदास रहा करे। दुख? के बात होगी जी? आपने एक समस्या में तै काढ्या तो दूसरी में पड़ गया। दूसरी में पड़ गया? इब दूसरी के समस्या आ गई जी? बेटा, आपने रिश्ते की मना करी, फिर मन्ने थोड़े दिन पाछे अपनी बेटी का ब्याह दूसरी जगह कर दिया था और सब किमे ठीक ठाक चल रहा था। उनने किते जॉब गैल होया रिश्ता, अर यो फिर टूट्या, उसका बेरा लाग गया। इस मारे उनने मेरी बेटी धक्के दे के घर तै काढ दी। धक्के दे के काढ दी? या तो जी कोई बड्डी बात कोनी। अगर माँ बाप बालक का रिश्ता करे है ना, सौ जगह देखा है, जब एक जगह बना है जी। हाँ बेटा। और या तो कोई बात ए कोनी। आप और मैं मानां हां, या कोई बात कोनी, पर वह न्यू कहे हैं, म्हारे तै बताई कोन्या, अर तमने म्हारे गैल बहुत बड़ा धोखा करया है। तो न्यू कह बतानी के थी, बता इसमें कौन सा बड़ा काम कर दिया, कौन सा गलत काम कर दिया न्यू कह हमने? देखो जी, जिसकी किस्मत में बेटा दुख लिख्या हो ना, उसने कोई नहीं टाल सकता। और शायद म्हारा बाबू बेटी की कर्मां में वो दुख लिख्या है, जिंदगी भर का रोणा। ना जी, या तो जबरदस्ती आली बात होगी, यो तो कोई खास विषय है कोनी। फिर एक काम करो, आदमी इकट्ठे करो, पंचायत करो, न्यू कहो जै किमे और किमे बात सै तो ना बेटा, ना तो मैं अगला की इज्जत ने खंडाणा चाहंदा, अर ना मैं अपणी ने। आप कती भी चिंता मत करो जी, मेरे तै एड्रेस बताओ, मैं खुद जाऊंगा अर उन तै सारी चीज बताऊंगा। मेरी वजह तै यो रिश्ता टूटा ना, तो इसने सही भी मैं ही करूंगा। बेटा, जब अगला के मन में गलत विचार आ लिया इस बात ने लेके, तो ये आप के समाधान करोगे इस बात का? आपने जमा भी रोण की जरूरत कोनी जी, समाधान मैं करूंगा, बस आप एड्रेस बताओ मेरे तै। बेटा, इस बात का समाधान कर देगा ना, तेरा बहुत बहुत धन्यवाद। बस एक बार मेरी बेटी का घर दोबारा तै बस जा। अर एक बाप ने इसतै बड़ा सुख किमे नहीं होंदा जिसकी बेटी सुखी। अर उसका एड्रेस तो बेटा मैं सारा बताऊंगा थारे तै। चलो घर ने, और सारी बात भी बताऊंगा। आ जाओ। बैठो। मन्ने किमे घणी ए वार हो ली आई ने, अर भाभी कोना दिखती, कित जा रही है? तू कड़ै नाम ले सै उसका निरभाग का, तन्ने न्यू बेरा उसका बाप ने कितना बड़ा धोखा करया अपने साथ। माँ, तू तो बतेरी अच्छी बताया करती, इब निरभाग होगी। अरे इसा के कर दिया उसके बाप ने, जो तू न्यू बोलण लाग रही सै? ए बेबे, मेरी फूट रही थी जो इतनी जल्दबाजी में ब्याह करया, अर तू ठीक कह्या करती। माँ, इतनी तोड़ के लाग रही है, पूछ तो लेंदी किसे ने। उसका बाप ने दूसरा ब्याह करया है उस छोरी का। दूसरा ब्याह करया है? हाँ, अर हम राखे धोखे में उसने, काढ दिया हमने घर तै वा। अच्छा है माँ, इतने बड़े झूठे आदमी हैं वे। आजा भाई। बेबे, बहुत बड़ा कांड कर री थी वा तो। पहले बेरा होंदा ना, तो ब्याह ही कोनी करांदा। अरे, मैं तो पहला ही कहूँ थी, माँ, देखभाल के रिश्ता ले ले, जब तो या माँ भी कोना मानी, इब के हुआ है? ए बेबे, इतनी मीठी बन रही थी, उसमें तो किमे कमी लागी ए कोन्या मन्ने, मैं भी बावली होगी, वो तो इसने बेरा लाग गया फिर। माँ, गलती तो तेरी सै, तन्ने तेरे छोरे के भी दूसर का दाग लगा दिया इब। अरे इब तू नू कहवे है कि मेरे पे गलती होगी। बता बेबे, तेरे भाई में के कमी थी? रे मेरे भाई में कमी तो कोई कोना, वो तो कति सोने बरगा है, पर उसने हीरे की परख करनी कोना आती। साची कह बेबे, तेरे भाई ने हीरे की परख कोना करनी आई, जद्दे तो रांग लियाया घर में। निरा ए बावला रहेगा तू तो, और तेरे ते बावली माँ रहेगी। ऐसा हो के गया, तू के कहण लाग रही है? हीरे की परख ना है, हैं? माँ, के गलत कहण लाग रही हूँ? साची तो बात कहण लाग रही हूँ। वा तो निरा कूड़ा थी घर में। फिर जब ए तो काढ़ी है हमने, हमने कूड़ा सुहाया ना करता, सीधा फेंक दिया करां बाहर। इब नू बता, तेरे बेटे ने दूसरी ब्याह लेगी? क्यों, ब्याह ल्यूं, के कमी है मेरे बेटे में? बेबे, के मैं बुड्ढा हो गया? भाई, तू तो बुड्ढा ना होया, फिर तेरे में पहला के कमी थी जो माँ ने देखी भाली कोना रिश्ता का जती रिश्ता ले लिया? बेबे, हम आगे उनकी तरियां धोखा ना करां, खोल करके ले आवांगे। हाँ, इब नू बताइए कि मेरा बेटा मन्ने पहले ब्याहया था और वा छोड़ के चली गई। नू ए कहती होगी कि नू बताओ कि हमने धक्के मार के काढ दी। हाँ, नू ए कहूंगी, वा दूजबर थी और बहुत कमियां थी उसमें जो म्हारे तै छुपाई गई, हम छुपा के ना करां रिश्ता। माँ, तेरे एक बात याद सै, रिश्ता तो मेरा भी टूटा था, मेरे तै तो थारे जमाई नासते, नू ना कही तू दूजबर है। फिर के बात होगी, रिश्ता टूट्या ही था, ब्याही तो ना थी। फिर वा ब्याह राखी थी। और ये बताने लाग रहा, ब्याह राखी थी। अरे। हाँ, मेरे यार दोस्त ने बताई मेरे तै। फिर तो भाई किसे न किसे कमी के कारण छोड़ी होगी, ज्यूकर इब तमने उसकी कमी देख के छोड़ी है। तू जिद के के कहण लाग रही बेबे, तू समझदी कोनी बात ने। समझ गई भाई मैं सारी बातां ने, पर नू बता, तलाक तुलूक लेवेगा के नुए छोड़ देगा? तलाक तो लेना ही पड़ेगा। फिर उसके बाबू तै बात करी है? बाबू तै के बात करनी है, कागज तैयार कर ले जावांगे यार, लगवा ल्यावांगे उसके गुट्ठे। बस। अच्छा, तू बड़ा स्याणा है, तेरे उसके गुट्ठे पकड़ के कागजां पे लगा देगा? तो वा बड़ी स्याणी थी, इतनी बड़ी बात उसने लको दी। तेरे ऊपर कोर्ट में केस कर देगी ना, कित तै लिया दिया कोनी पड़ेगा। घणा स्याणा ना बणे, वा बणेगी माँ बेटा के घणा स्याणा, दो बार पोवे फिर भी भूखा सोवे। ए, वा क्यों केस करेगी म्हारे ऊपर? हमने कौन सा खोट कर राख्या है, हैं? ब्याही आ री थी तेरे बेटे के, उसने तलाक लिए बिना दूसरी कोना ब्याह सकती तू। हाँ, तो ब्याह नहीं सकती, फिर धोखा उनने करया था, हमने नहीं करया। गाल में कौन बोले, खड़ी होके नू देख ले ना, उरे बैठे बैठे बह बह मारे। खोलियो जी। आई। राम राम। राम राम जी। जी, जी, राम राम। आजा भाभी। उरे क्यों खड़े हो गए? चलो ना भीतर में। फेर आ गई तू, के मुंह लेके आई है? कितनी बेइज्जत करके काढ़ी थी, फेर किते गुआ चोर मिल जा ना, मर जा। ए, मर तो तन्ने जाना चाहिए। बेशरमी, कती शर्म तार के धर राखी है। ब्याही आ री है या सात फेरे लेके तेरी गेल? कम तै कम म्हारी बात तो सुन लो जी। के बात सुणूं? तू कौन है सुणन आला? पक्का मन्ने बेरा है, इसका दूसरा लोग होगा, इनका तो पेशा हो रहा है यो। अमित, सोच समझ के बोल ले। किसे की इज्जत पे न्यू आंगली कोनी ठाया है, ज्यूकर तू ठाण लाग रहा है। ए छोरी। के बेरा तन्ने इसके बारे में? चुप हो जा, इसी साबत होंदी ना इसका बाप ने लेके आवर, ना कि इसका यार ने। जी। इसके बाप तै मैं नाटी थी आण खातर, ताकि अपनी बेटी के आगे वो अपनी बेइज्जती महसूस ना करे, तम उसकी इज्जत ना तारो। वो 100 का 100 है, कोई कमी ना कर राखी उसने। और थारे पर के भरोसा, खड़ी सारी गाम के मैं बेइज्जती कर देता मैं। अर ऊं भी जी, मेरी तो या भाण जिसी है। भाण जिसी है, पर है कौन तू? यो मैं बताऊंगी, मेरी सासू के मामा के छोरे का छोरा है यो। पूरा फिर इसने क्यों लेके आया है? इसने यो न्यू लेके आया है, इसका जो पहले रिश्ता होया था वो इसके गैल होया था माँ। अर इसकी कोई गलती कोना थी, क्योंकि वो रिश्ता यो तोड़ के आया था। इसके ब्लड कैंसर है, यो किसे की बेटी की जिंदगी खराब ना करना चाहवै था। अरे कम से कम तुमने जांच पड़ताल तो कर ली होती कि तुम किसे ने किमे कहो हो तो के सोच के कहो हो। उस बाप पे के बीती होगी जिसने बस आगे पीछे या एक बेटी दिखे है। आज 1.5 महीना हो गया इसने इस घर ते लिकड़ी ने, एक बार भी तुमने न्यू ना बूझी फोन करके कि बेटी तू ठीक सै के? फिर बेटी, इसका बाबू ने भी मुंह माथा ना फूक्या म्हारा। के बताता माँ? तमने मेरे सासरे आले बता राखी है कि म्हारी छोरी का रिश्ता टूट रहा है। बेबे, कड़ी ना कड़ी म्हारी ए गलती रही है, नहीं तो या नौबत थोड़ी आवर। अर ऊं भी जी, इसके पापा की तो इसी हालत है, बेचारा खड़ा होण की भी हिम्मत कोनी रह रही उसकी। न्यू बता माँ, मेरा बाप कोनी, और जै तेरी बेटी ने कोई दुख हो जा, तो तेरे में कितनी हिम्मत रह जाएगी? अरे टूट जाएगी तू भीतर ते, किसे का आगे रो के नहीं बता सकेगी कि आज मन्ने यो दुख है। वा हालत हो रही है इसके बाप की। न्यू कह्या करे, वो तो किसे के आगे किमे बता के रोण जोगा भी कोनी। तू ठीक कह बेटी, कमी तो म्हारे में रही है किते ना किते। नहीं इतनी मन्ने तो न्यू रिश्ता तोड़ा था जी उस टाइम पर कि इसका बेचारी का किते ढंग की जगह रिश्ता हो जाओगा और या अपनी जिंदगी हंसी खुशी तै बिता लेगी, लेकिन थमने तो उस तै भी बुरा कर दिया इसके गेल। कुलदीप, तू तेरी जगह गलत कोना, गलत तो मेरी माँ ने और मेरे भाई ने करया है, जो इसने किसे की बेटी में अपनी बेटी कोना दिखी। इनने एक बार भी न्यू कोना सोची कि जो तुमने औरां की बेटी के साथ करया, वो तेरी बेटी के साथ हो जा तो थारी के हालत होवे। ये तो डांगर ते भी बदतर सलूक कर दिया इनने इनकी गैल। अरे माँ, आखिर तुम दूसरे की बेटी की इज्जत करनी ना जाणो ने, तो भूल जाओ कि थारे भी एक बेटी है। मैं मरगी थारे नाम की आज तै। ना बेटी, या बात नहीं बोले। सुण्या था कि सिखा तो पत्थर ने भी पाड़ दिया करे है। और भूल थी बेटे की और मेरी, जो हमने इतनी बड़ी बात सुन के न, और हमने बेटी घर तै काढ दी। कौन सी सिखा माँ? उसने तो सिखा बोला है, तेरा बेटा कान्ना का कच्चा है, जो इसने किसी की बात पे विश्वास कर लिया। न्यू कह्या करे, घर बसाण में पूरी जिंदगी लाग जा है, अर उजाड़ण में सिर्फ 1 मिनट लागे है। इसने तो मेरे बाप की बणी बणाई इज्जत बिगाड़ दी, जो मरते दम तक कमा के गया था ना, 1 मिनट में उड़ा दी। ए बेटी, न्यू कह्या करे, सुबेरे का भूल्या शाम ने घर आ जे ना, उसने भूल्या नहीं कह्या करते। अर बेटी, देख, तू मन्ने माफ कर दे, मेरे पे भी गलती हुई और मेरे बेटे ते भी हुई है, यो भी तेरे ते माफी मांग लेगा। तान्या, मन्ने माफ कर दे, सब तै बड़ा गुनहगार तो मैं हूँ तेरा। ना जी, आप तै अनजाने में गलती होगी, कोई बात कोनी, पर मैं न्यू देख रोते रोते मेरे बाप के घरां ना जाना चाहती कदे भी जिंदगी में। उसकी हालत देखो जाके कितनी खराब हो रही है, सिर्फ एक मेरे कारण। मैं माफी मांग लूंगी तेरे बाबू तै हाथ जोड़ के ना, हैं? माड़ा मन ना करे। Our new करो बेटा, भीतर ने चालो, उरे खड़े खड़े गाम देखण लाग रहा है। सही कहण लाग रही है माँ, आज तन्ने अपनी इज्जत प्यारी होगी। अरे उस दिन यो गाम कित जा रहा था, जिस दिन तुमने बारणे में खड़े होके इसके धक्के मारे। और तू किसी माँ है, अपनी बेटी ती भी एक बार न्यू बताण जोगी कोना हुई कि बेटी घर में या बात हो रही है। वो तो कुलदीप मन्ने बतावे ने और मन्ने बेरा पाटे ने। देखो जी, मैं तो या कहना चाहूंगा, इसमें तानिया की भी किमे गलती कोनी और गलती थारी भी कोनी, क्योंकि शक पाणी तै भी पतला हो है। आदमी ने कम तै कम बूझनी चाहिए, पहली बात ने सुनो, फिर तोल लो उसने, जब बात का जवाब देना चाहिए। गलती तो आड़े ही रहगी बेटा, नहीं तो या बात बने कोन्या अर न्यू। देख भाभी, फैसला तेरे हाथ में है, और मैं तो तन्ने न्यू ए कहूंगी, न्यू कह्या करे, करते गैल करिए, बाप पुन ते के डरिए। अगर तू इनने आप छोड़ के और अपनी नई जिंदगी बसाना चाहवे है ना, तौबा सास कै है, उसमें तेरा साथ मैं दूंगी। ना, ना, नू कहा करे, मेरे बाप ने एक सीख सिखाई है मेरे तै कि ब्याह गुड्डा गुड़िया का खेल ना होता कि आज ब्याह कर लिया अर काल छोड़ दिया। जिसे भी है, है तो मेरी माँ अर मेरा घर आला है, मैं कोना जाऊँ कित्ते भी, मैं आड़े रहना चाहूँ। दिखे सै बेटी तन्ने इसके संस्कार। हाँ, इसके बाप ने कितने अच्छे संस्कार दे राखे हैं। अर तू देख, तन्ने तेरी बेटी ती के सिखाया। कोई बात नहीं बेटी, मानन तो लाग रहा अपनी गलती, हैं? तू इब नुए ताती होई रहगी, ले चाल इसने भीतर ने। आ जाओ जी, चाय पानी पी के जाइयो।